பூமாதேவி என்பர்கள் அனைவருக்கும் வணக்கம் இந்த நாளும் இனி வரப்போகும் நாட்களும் அனைவருக்கும் இனிமையானதாக அமைய வாழ்த்துக்கள் நவராத்திரி ஒன்பதாம் நாள் சித்திதாத்ரி மாதாவை வணங்குவோம் அஷ்ட சித்திகளையும் பக்தரின் வேண்டுதல்களையும் அருளும் பரம காருண்ய சக்தியான சித்திதாத்ரி தாயின் அருளை பெறுவோம் வாருங்கள் தியானம் ॐ सिद्धिदात्र्यै नमः शाधिमूर्तिं च शान्ताङ्गीं च वरदां कमलासनां सर्वलोकायिकारिणीं च सर्वसिद्धिप्रदायिनीं श्लोकङ्गै या देवी सर्वभूतेषु सिद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः चरणं प्रपत्ये देवी चिद्धिदात्री नमोऽस्तु ते अष्टचिद्दिप्रदात्री त्वं भक्तानां पूर्णवाञ्छिते गायत्रीमन्दिरम् ॐ सिद्धिदात्र्यै च विद्महे महासिद्ध्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् सिद्धिदात्री अष्टकम् सिद्धिदात्री महादेवी सिद्धिदानं प्रदायिनी पूर्णानन्दकरी मातर्प्रणमामि मुहुर्मुहुः श्वेतवर्णा च दिव्याङ्ग्यालङ्कारपूषिता श्वेता परा सता प्रणमामि मुहुर्मुहुः ष्ट प्रदात्री तांचित ता पूे पूर्ण का मतु काम प्रणमा मुहुर्मुहु ब्रह्म विष्णु रुद्र रूपा परा ब्रह्मानंद प्रधातर्णमा मुहुर्मुहु ज्ञान प्रदा मोक्षदात्री सर्व सिद्धि సర్వంగళతామాతర్ ప్రణమామి ముములోకాయ్యై విద్యాస్వపికాతికా మాతర్ ప్రణమామి ముమువ్యాతినివాణ్యై సౌభాగ్యదాయని సర్వసౌమ్య రూపా మాతర్ ప్రణమామి ముముహు సర్వసిద్ధిస్వపా ర్వసిద్ధి ప్రదాయని सर्वसिद्धिमयि मातर्प्रणमामि मुहुर्मुहुः फलश्रुति सिद्धिदात्यष्टकं पुण्यं यत्पठेत् भक्तिमान्नरः अष्टसिद्धिमवाप्नोति सिद्धिदात्यप्रसादतः नामावलि ॐ सिद्धिदात्र्यै नमः ॐ सिद्धिप्रदायै नमः ॐ अष्टसिद्धिस्वरूपिण्यै नमः ॐ भक्तवाञ्छितपूरण्यै नमः ॐ वरदायै नमः ॐ शान्तायै नमः ॐ शान्तमूर्तय नमः ॐ करुणामूर्तय नमः ॐ भक्तप्रियायै नमः ॐ सिद्धिस्वरूपिण्यै नमः ॐ दिव्यलावण्यायै नमः ॐ चतुर्भुजायै नमः ॐ चङ्गचक्रधराय नमः ॐ ताम्बूलवरप्रदाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायै नमः ॐ सर्वलोकायिकारिण्यै नमः ॐ सर्वमङ्गलदायै नमः ॐ आद्यशक्त्यै नमः ॐ मोक्षप्रदायै नमः ॐ ज्ञानप्रदायै नमः ॐ आनन्दमूर्तय नमः ॐ हरिप्रियायै नमः ॐ सिद्धसङ्कल्पाय नमः ॐ भक्ताश्रयायै नमः ॐ शान्तस्वरूपिण्यै नमः

ஆரத்தி அருள்வாய் அம்பிகே அன்னையே அஷ்ட சித்தி அருள்வாய் சித்திதாத்ரியே நமஸ்காரம் ஓம் சித்திதாத்ரியை நமகா நமஸ்காரம் சமர்ப்பையாமே ஒன்பதாம் நாள் சித்திதாத்ரி தேவியை மனம் உவந்து வழிபட்டால் ஞானம் மோக்ஷம் சித்திகள் அனைத்தும் கிட்டும் இந்த நவராத்திரியில் தாயின் அருளால் நம் வாழ்க்கை செழிக்கட்டும்